वीरा, तारो काम वेनी। वेनी, वेनी। अन म थोडा खतमा रोजो करन कचा। चालो पावराना, चालो पावराना। सारी दुनियार माई भीमा धर्मेर पेटे माई जन्म लेताणे। वा, वा। ओ सारी दुनियार माई नाम कमाय। कमाय, कमाय। ओन संत श्री सेवालाल कच। ओन सेवालाल कच। तू एका नाम कमानी दे का? हावनी। काई काई की तार बाई सांभळो का? हावनी, मार बाई। आधार कार्ड दकाळे। कतो? बस्से माई गुरुर कच। हावनी, या, अब आधार कार्ड भी वसो। काई तो इकडू रे। काय? कत भळेचो दोई। काय? या, सांभळो। येर बाई आधार कार्ड कत घालच मालम छे। ना केरो मा। का? मतोणी का? ए, आधार कार्ड माई काई सावित्राबाई गंड टिमटिम छ का? काई? माटीर नाम छे वत। कोनी, मार बाईर नाम? रेशन कार्ड वरोत कच, रेशन कार्ड मा बरे बाईर नाम वेगो तो वेगो, आंग माटीर नाम छेज नी। अरे, ए, हा, आपण खाली मत रे। आपण खाली मत रे। सांभळ, सांभळ एवढी। मग काई केरो छू? वा, वा। साली माई। हा। याडी सालीम छोरार नाम लमाडे। हा। नाम लगाडे के? के। मास्तर पूछो नी यार मगा के। हा नी। नम्मौन मगा के को। हा। ए ना, नम्मप्पन मगा के। आणि ये बाई बी पूछे। काय? एवा नीन गंडन हेसरन के। ना मारकोडीर हो, हो, मारकोडीर कच का अर्थ घालून नाम केणू लागत हो। माटीर नाम केणू लागत भ्या। केणू, केणू। करा, तोना फेटिया करा दू छू मोटो। आ ढूंढे छोडी बाई हो। याडिया, बाईन फेटिया दरा माटी। यो, म फेटिया दरा मेलो मोटो, कसेन ढुंगो छोडीची होटो। येन लाज बरुबी छेनी रा, शेलता कवडा काढ दे, यमुनार माई अंगोळी करीती, म कृष्ण भगवान वेतो। येर फेटिया से कतरा वतार मेरे जरा पाळेन झाड चढवतो मा। नोरा कर करन मांगी, नोरा कर करन मांगी, दरे कृष्णा, काई करमत रे। दरे पोलीस, दरे। हाय याडिया, मिनत्या कर करन मांगी, जना, यो, म कृष्ण कन्हैया, ये बाईर मर्यादी बचाय। दिनो तो दिनो, हाय दिनो कोनी या। दिनो कोनी या। चिन्ने काटली लोकेन ढुंगो रेगो छन मन फेट्या धरायचे। यो। हा? वा, वा, वा। काय कृष्णा कन्हैयाची रे बा। येन कृष्णा कच। आवनी तू झाडे पर बेसाळो रे बा। 16,108 न्यारीच मारी। केरी तारी? हा। मार बाई तो एकलीच। हा। तार बाई घण मोठ छ, गजवात माटीती कवडीक मोठ छ। हा, तो, हा। तो या घण मोठ बाई, माटीती मोठ रजन काई कच? काई? बाई, माटीती मोठ रज। हा। मोठ केरी छ? हा, हा। पछ बाई केमाई केमाई मोठ छ। हा नी, मार बाई, काई तू पोलीस तो मार बाई बी पोलीस। हा, पोलीसनी छ पण दंडा मारो छ हाते। पोलीसनी केज ना के भा। हा नी। पण बना दंडा ड्युटी करे दच को आता। ये बात बरोबर आहे की? हा। आ तू ड्रायव्हर तो मार बाई बी ड्रायव्हर छ रे। ड्रायव्हर डेर छ पण घेर केरो भा। काय रे? ए, काय तो करू ये? यार, या, ये बेटा दोई। परभाते माई। ये आज आज नी तू परभाती। काय गो? तोन बाटी बंद चाल। बाटी काई बंद छेनी। यो। छाज कोनी। डोकरा डोकरीरो प्रेम न काई कच, साजन मेरा उस पार है। हा नी। अबेरी या वो पेनार नानी वो घणी आची वेती। हा, अब कोनी। हा। ऊ डोकरा चश्मा घाल मेलो रे। हा। ऊ कच। एक मार्ग लाके रोज कोनी। यो। दिल्ली गामेती लायो छू हार, एक करलनी मोती प्यार। यो। नी दादी, मार दादा अतरा प्रेमेती के, जे मार बाई से हाड़ करनाकी, डोकरा कतरा प्रेम कीदो। यो। जेती कच। वा, वा। दिल्ली गामेती लायो छू हार। मार दादा केरो छ। वा, वा। दिल्ली गामेती लायो छू मोतीरी हारा। यो। करलनी दादी माती प्यारा। वा, वा। वो छोरी डोकरा हातेम दंडा देख लीदी। देख लीदी। डोकरी मुल्ली मुल्ली जतस। का? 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 हा? दादा लकडी। हा, दारू पीलेन हरकती पडच कच माटी। वा, वा। ए, कुण कच? यो। माटी वर हसा दे मरच। हा नी। पण ये तांडियो माटी आय लगा दारू क्वार्टर पीलेन भार बगारीच। गुर्रिया वो कर कर मारीच। डोकरा रंग। हा, डोकरा रंग खपराई। हा, रे बुडा। हा, तो मोती आपण घाला होते, कोणी कोण घाल रहा है? तरी तो शेती झाला भाई। हा, हा, केमा, केमा। यो, यो, ए सारू कच। हा। ई शेत देवाळो माटी कोनी वोट पेट बरोबर छ, वाते काट खारी छ। हा, हा। शेत देवाळो, यो। तमने बस फ्री कर्यावो सिद्धरामय्या। हा। अन्न भाग्य अक्की देवाळो सिद्धरामय्या। वा रे वा। तार काई? हा नी, मारो काई छे। हा? काई छेनी। यो। चालो, शेती कच। यो। घणो अनमोल प्रेम करते ते डोक डोकरा। वा, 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 वा। अबेरिया। अबेरी, रे, वाते कर मत रे, रे, वाते कर मत। समाधान कतरा शांत बेटे। हा, वो तो काई करे, हा, माई, माई छदे कु साळी मुठे बेसे देरी कोणती। माई एक रांग साळी तू। वो गप बेटो था, हा, उठणी भले। केव करू छू? यो, साळी के तो कही। हा, जे सारू कच। यो। ही अनमोल जिंदगी मळी छ। वा, वा, वा। तू कतरी मोट री। कतरी? तोई माटीरच सामाळणो लागत। सामाळणो, तू भले MP race, MLA race, काई रेस। वा, वा। पण सर, हाव नी, बाटी घाले। ही शतसिद्ध छ। वा। सांजेर बातू पडेरो काम तमारो। केरो? तमार दोईरो। कोनी रे? मार हाई कोनी छे रे? बाईरो भी ठीक सम, बाईरो मानी कन केरो कोनी। वा, वा। पण संसार करेवाळी तम छो। हा। संसारे ऊपर ले जावाळी तम छो। हाव नी, संसारे दी टुकड़ा करेवाळी भी तम छो। म के कोनी, हा, हूँ केरो। ए, पोलीस, म केरो। म का केरो छू? हा। ई वात बरोबर छ, बेटी कतरी बार माता भेने छो। तम देखो, माटी बिना तमने देव छेनी। देव छेनी। माटी रेतोज तमने मर्यादी। बार बार का केरो, तम गेणो गाटो घाली वेणो। हा। पण ई गेणो गाटो घालमेली प्रत्येक गिणे गाटे पर, हा, माटीर वास। हा। तम ई काई घुंघटो काढीचो देख्या? हा। ई केर नामेरो छ? केरो? माटीर नामेरो छ। हाव ने। करा ना? हा ने, भुरिया, भुरिया कचो का? भुरिया? हाव ने। भुरिया कचो कोनी बाई? मा नाम बोलो, उपरेरो। उपरेरो माटी। माटी, याडी हानू करतो करतो भुरिया कतरारो काळा मेलो छ। ए, मन काय छोटा गीता समजो काय बेटा? आजी। जय ती कचा। यो। नवी पांगळी लायो तू ओढे लायो। ए, रूपसिंग महाराज, तार बाई घुंघटो केर नामेर काढरी छू? हाव नी, हा, तार नामेरच काढीच रे, मारो पोलीस साहेब। मार नामेरो काढीच, पछ मार सेवा का करेनी हो? हाव नी, कर। याडिया माटी कसो बी रे। हाव। आतो रे, मांदो रे, पीलेन होलस कानी गंदाव करत। हाव नी, धोयेरो काम। धोयेरो काम तमारो या। वा, वा। हा, ई बाई केरी छू, म मोट चुकेन तम परबाती उठन वात घालियो माटीन तमारो फुटो फुट जाय। हा, के दिन डगर जावत बाई हो। हा, हा। हो, काई जारो। हा, हा। आज एक रात केला के वास, अन डगर जावत छू। यो। धन्यवाद मा। हेट उतरो तो पिसा लेन आया कोनी, तमार मनोरंजन करे सारू। जेती कथा। यो। तारी गाले। तार गालेर घुघरी पति देवेरी छ। तार कपाळेर कुकू तार पति देवेरो छ। तार टांगे माईर चटकी पति देवेर छ। पछ तू सेवा करणो न करणो भाई? करणो, करणो, तार सेवा करणो, श्री कृष्ण भगवानची बापू तू। मार सेवा करणो। करणो, तार टांगे तामणो तार। या आशीर्वाद कोनी बेटा, काई काई करत रे, पाणी काई तो काई करू? पेट बळरो, फक, फक, फक। का तमार छोरीन केरो जना बळरो? असा बेर बार बळरो। हा। हा। ए, ए! येर नमना माटी वर तू। ई मार भेनोई लागे छा। ई बेटा मकू तांदरीन चमकारो तो चमकाय नी। हा नी। ई एक दाड़ ई भेनोई पवारेरो म छू, ई राठोड़ेरो छा। याडी एक दाड़। छोरी हमार देमेले छा। हा। एक दाड़ घर घर करन छे वतेन जारो मा। हा नी। ए भेनोई। हा। काई करो छी कना, हुई छे न हुई छे, बाटलो आड़ो कर देन, हमार छोरी घाघरो सारो धरो बेटा ये। तू तार बाई मन सिकायनारी छ। हा। हा, फेट्या धोय छी काई के? हा। फेट्या धोय वाळो काळा। ई माटी न रे तो तार फेट्या। काई कुतो न? काई, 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 काई? तार फेट्या न मर्यादी छेनी। काई, काई लढाई मारे उठे तो हम दोई भाई पर तू एकलो। कोनी रे? हा। पछ अतरा माणसे मन फेट्या धोरावून ना काई कुमा। वा, वा, वा। येती फेट्या धोयवाळो कावा। वा, वा। बाई तू काई काम करे छी कर। वा। पण माटी बिना आधार। आधार छेनी तो। वा, वा। ना। ए, कतराई कर बाई सणगार। तू कतराई सणगार कर। कर, कर बा। ए माटी बिना छे तोनी आधार। बाई कुकू लगाडी कनाती? कनाती? प्रथम काई जोर माटीर वी, जना कुकू लगाडे या। भाई वेताणी म भेनेर वांगेर माई, जो भेनेर कपाळे पर कुकू लगाडो छो, ऊ माटीरो काव। हा। तम लगाडी जो कोनी कुकू, ई देख, ई माटीरो छ। हा। का लगाडो छो? केगो। वा। तो मार माटीर आयुष्य जास्त वे। मार माटी सलामत रे के अत कुकु लगारे छो तम वांगेर में। हा। जीव आणि शिवेन एक करे सारू लगारे छो। लगाई, लगाई, लगाई। अगर ई तो पर लंग जाव कानी कर लगाई। पर लंग जाव छे। सावित्राबाई केगी अबे। काई केगी? खादो पीदो वेगो करागो छिद। भाई वेंडी। बर रजे लगा तोर माणस म छिदो वेगो अंधार। छे। तोन कळ जत्रा बाईन का कळेनी कुछ मन। कळच, कळच, कळच। कतराई कतराई पेट बळच रे। जेती कथा, ओंदार तीन चीजा पर तीन काम लगाए छो। जना ओंदार दोई लढाई मारे छो, म मोटो, तू मोटो के थारेन। वाह। ओंदार तीन काम लगाए छो, ब्रह्मा ओंदार घडामोडीरो काम कीधो छा। हाँ। ओंदार ब्रह्मा घडामोडीरो काम कीधो तो काई वे जावा? वाह, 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 वाह। ए माटी ती माटी चला भेळा रे। ब्रह्म मतलब मनुष्यती चार बेट बेटान जन्म दीदो। सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार कत कोनी, ये चार बेट बेटा जन्मेन आये छ। ओंदार ब्रह्म भगवान केरो छ बेटा, तम कला कोई संसारेर बोजा तम ओटानो केन चारी बेट बेटान कजरा। बेट बेटा कच हम भगवान श्री हरिर भक्त छा रे बा। तार वाते संसारेर झंडम जनन मरणे पडेवाळ काळ हम केताड़ीर। ये चारी बेट बेटा बद्रिक आश्रमेन चले गे छ। भगवान नारायणेर भक्त वेगे छ। वाह, वाह, वाह। ओंदार बेट बेटा रिसेम आपणे। ओंदार बेटा उपरी ब्रह्म रिसेम आपणो, काई केलागो मार बेट बेटा वात माने कोनी। वाह। केतानी रीस आपणो, ब्रह्मेन रीस आई जकोणी ब्रह्मेर कपाळे माईती एक झरा हुयो। ओर नाम रुद्र पाड़े, घणो रिसाळो वेतो के। वाह, वाह, वाह। पछ आगा ओन घडामोडीरो काम करके बरे उ देख जमाई आंगेर सृष्टी से बळन भस्म वे लगी जरा। वाह, वाह। तोन जी ज्ञान छेनी तू तपेन जो केन ओन वे लागा छा। आंग पछ एर मनुष्यती सृष्टी निर्माण कीदो। वाह, वाह। आकी माईती अत्री, वाह रे। मुंडे माईती अंगीरा। वाह, वाह। अंगूठा माईती दक्ष प्रजापती, पिंडी माईती नारदा, छेंडी माईती कदर्म, वाह, वाह। हस्ते माईती कर्तृमुनी, हाई 9-10 बेट बेटान माटीती माटी जन्म दिनो छ, अत बाई कती छेनी। अरे वाह, बाईरो पत्तो छे। हा, ई माटीरो भजन। हा, ई माटीरो भजन। आपण बाई हातेर बाटी खायेर छे। अन केर हातेर खायचे? आपण ढाबार माई गणरोटो मारा। ए, बाईन बाटी करे सारू लाय। बाईन बाटी करे सारू लाय, वात मानन, मार वात मानूच आहे। मानूच मानू। का कतो तू मोटो छी, श्री कृष्ण भगवान। कृष्ण भगवान छु, वेगी टाइम। तू आन हो बोलो तो टाइम वेगी के। यो, हा, जेर सारू कछा। वाह, वाह। तम कतराई काई रितोई मार वात मानू जी अड़िया। हा, मानू। देखो, ये ना संत श्री सेवालालेरो वजा के मेले। या तांडेम देखो तम। वाह, वाह। तांडेम बेटा हुयो। हुयो। ए वजावरो नंगार भायारो नंगारा कस। दडदम, दडदम, दडदम बोलो। अन छोरी हुई तो। राम कतरी। देखो या समाजेर पद्धत देखो तम कसे मा, ये हासेरी बाते कावत। छोरी हुई, हुई। सासू पड़ी झार मुंडो करस। या हुई देख रांड के लागो। अन काई देखस काई वर्षामु? हा? निपका कोड़ी झार मुंडो, केवड़ी कोड़ी गोचड़ा मुंडो करन देखो। बेटा हुए तो 20 ती 30 वर्ष में हिंडेल। हिंडेल। वाया मात्रा न कराय तो चालच या। ई कलागो माटीर बेटा छी, ग्रासा सांच हिंडेल के ना कर। हाँ। छोरी 12 ती 13 वर्ष वेनी। वेनी। घरे माईर याडी कछ। अरे! ये रांडे रेसे कधी मरगे म्हणून काई कला। येन का मरण आहे नी कच, कच या वात। हाँ। मग लबाडी कोनी केरो। रिसेमान कच। रिसेम, याडी रिसेम। बेटा मार खायची तू। मग काय, अब एवढी खुलाच याडी। याडी एवढी माणस, एवढी कोई छेनी येते। जेती कूचू ये वाते से ज्ञानेरी तम हासेर का, भांडेर का। वा, वा। जना छोरीन काई कछ? ए नानक्या पाणेम कीदी छोरी वळा वळा। ए मोट्या पाणेम कीदी तू। आपण समाजे माई नानकी छोरी 12-13 वर्षेन वळा नाकया। वळा नाकया। हे करो मत। हा। बेटीर मनस वत साससरेम लागेनी। लागेनी। अजी नानकीरच वयच, पूर्ण प्रमाणेती मोठ वे मेलेनी। 12-13 वर्ष वाया करनाके। करनाके कतो, 12-13 वर्ष काई कळेनी। 5-6 महिना तर जावच छोरीन दाड धर गे। दाड धर गे तो नानी। नानी, घणो दुखरो पेट। डोकरी बी घण पुशाली ना। रान दमखोनी चिने के भांडू करत पोते। दमखो के रान तो एम्बुलेंस गाडी बलाई। वाई, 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 कते आई देख गाडी। नानी। आओ। दोडी पकड रे। चिने दमखो, दमखो। ले जातानी फटवा माई पटका नाकाचा। एम्बुलेंस पटका नाके। ले जान माई घाल नाके। सिस्टरनी पकडच बापडी, म्हणून काम कर। नानी। आओ। पेट घणो दुखरो, हेटे नाही कडा, मी तू उपरे तैची ना। असो या, ई त्रास छ। जेती मार माता भेने और तमने कूचू, अब कोई सेज एज्युकेटेड छो, का के छ, बेटी पूर्ण प्रमाणेम 18 वर्ष वेद, 18 वर्ष वेद, वाया कराय भागतो और संपूर्ण मनस वत धणीर घर, साससरेर घर लागछ। तर नानक्या किदे काई हजी, हर रस देखो तम। वा, वा। काई केरो छु म, बेटी नानक्यापणेम जर वळा नाके, तो वो मा बापे साव कळ खींचछ। हा। संसार बेसेनी, एक एक येती संसार तूट मेले छ। हा। जो हई करो मत। हनु करो मत, पिसार लार लागन वळाव मत छोरियो। छोरियो वळाव मत, नानी करन हाक मारे लगाड़ो। हई कोनी रे, हई कोनी केरो। म जेती या वयस में आपण समाजे में हुंडारो घणो जोर वेगो छ। हा नी, हुंडा। अरे हम गीतगायती, नाचेती, एकेन एक वाते केती समाज सुधरेवाळो कावळ। वाह। का केरो छु ये समाजेर वाते, कोई 100 माणसेम एकलो माणस। हा नी। कतराई रे। तम छिचा पर देखेन आया तो हुंडा दो मत। वट्ट दो मत, ऊपर बंडा फेंक दो। म खरो केरो छु वात, का कतो। वाह। तम एक माणस हुंडा न दिने। कतो। तो दुसरे घरन गे तो भी वत भी देने नी, छोरी फुकट ले जाणो कोनी। हाँ, हाँ। इरे ई मार ससुरोज खासा, ये पूछो कतरा दिनोज हुंडा। हाँ, नी, दिनोज नी, 5 लाख रुपया एक पातोळा सोन। यार, एक छोरीन मज सोनं घालून लायच यार। हाँ। तो ई समाजेर माई सुधराण के आहे। हाँ। हुंडा गिंडा देर बरोबर कोरकोरे देखो तम, 61 आयरी, एका तोळा सोनं घाले क न घाले वाया मुसरा कर। हाँ नी। पण गोरमाटीर आडंबर दिटे। हाँ नी, हमार पोलीस साहब के तो मार ससुरो अबे तोणी दिनवानी म घालल ला। अबे तोणी से गिदे पिसा वर मेरो। तू आड़ो बोल मत रे, गप बेसा। जय सारा बच्चा, हात जोड़न विनंती करू छु, हुंडा केनी दो मत। हुंडा मांगे को तो हमार छोरी ल मत बा के नाको। आचा बोलो छोरीन पसंद कर मेरो, तो कंपल्सरी बना हुंडा लच। बेटी माई काई कम छ? काई कम छेनी भी, आपण लालच लगा नाके छ, हुंडा लगा नाके। हाँ। हुंडा मांगो मत तो दो मत, ई समाजेर वात छ। अन हजी याडी बापेन बेटी जोगणी मार माता भेने, अब बोडी छो, हाँ नी। आंग सासू वाळी छो। तम याड छो या। एक ना एक दन तम अब कु देखरी छो तमार सास ससरे। जो तमे देखच एकदा। तमे भी देख। बेटे मार माता पिता से बंधु बणो छो, मार यो मित्र छो। तम तमार याडी बापेन कु देखो छो। हाँ। जो एक ना एक दन आपण बेट बेटा आपणे देखच, ई शतसिद्ध छ। जेती जीवत्या रजला याडी बापेन देखला। देखलो, देखलो। मर जाव जर पछ ढावलो करन रोयती, मरमेले जोणी मा बाप फोटो मळेनी। वा, वा। अब सद्य कलियुगा मा बापेन कु देखरे छ जोणी एक भजन बोलले ताणी भजन टाइम की छारी करू। जे सारू कचा। ए! अब सद्य कु देखरे छा। वा, वा। बर्यावर नानी, कु देखरे छ बे। ए! अबेर बेट बेटा। ए जीवते छ जे मा बापेन ठोकरे। जीवते छ जे मा बापेन पाणी देणो, वोनून सेवा किदे तो आपण कुणसी बी सागर पार लंग्यामा छा। हा, पार लंग्यामा छा। जीवते रजे मा बापेन ठोकरे छ। वा, वा। मर जाव जे पच धोकरे छ। हा, हा, हा। अजी काई करे? हे थोडी ती हालो डामिक भक्ती करेरो। मर जाव जेर पच गळेम पिसार हार घालेरो काई, पडपडन रोयेरो काई, ई समाजे माई मत कर। हा नी। रजे लगा देख लिदे तो तम करो। हा। आणि मर जाव जना रो तो रोया, मर जाव जेर पच दी-दी बकरा काटरे। हा नी, जोडी। बकरा काटन ई काई करे तो ना, याडी बापेर सेवा करे। हा नी, याडी बापेर सेवा काई हनु करे काई ब्याव? हा, बकरा काटो तो काटो, पूजा कना करे देखो। देखो, पूजा कना करे, सासू आणू, साळी आणू, ससुरो आणू। आणि भाईपणा कत जाणो? भाईपणा रात्री बोलावते। ई समाजेम चालरेच कोनी। हा नी। जेती केरुटगी तांडो कतो संतेर मेळो छ। हा। ई पुण्यभूमी छ, म का केरो छ, 500 वर्ष होतो पांडुरंग सत्तान आयो तो म। अत घण ज्ञानी छो। वा, वा। जेती काई करे छ, कनाई भी कोई अत मार भाईपणा कोई खासा भाईपणा माई लढाई घण व। वा। लढाई मारतानी छेटी के एक वर्ष जामे रेणो, ई आजेर जात्रा के जाऊचो असो उत्तम समय तमने फरन मळेनी। ई याडीरो जात्रा मळेनी। ई याडी बापूरो जात्रा मळेनी, ये जात्रा माई सब कोई रिसा मेले विये तो भळजाव। से भळजाव। का कतो ई मार वाणी फरन मळेनी तमने। आपण पोलिसेर वाणी मै भी भळजाऊ। ई अत्त जत्रा हरारो च्या मन वत घर कतरा के ना हरायो बोडे बेटा। वा, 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 वा। जेती काई कचा भाईपणा एकीती रेमा। एकीती रेमा। भाईपणा एकीती रे तो डोकरा 50 वर्ष बसेवा, 100 वर्ष बचस। वा रे वा। आणि भाईपणा लढाई मारन एक एकच, एक एकच रे। आपण चिंता माई डोकरा जल्दी मर जाव, कारण भाईपणा कसे करे छा? वा, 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 वा। मत लढो रे भिया रे। काई कच, मत लढो रे भिया, वेळ छ थोडी। मत तोडो रे भाई भाईरी जोडी। जेती वेळ घण थोडी छ, भाईपणा रेणो तो कस रेणो? आस्ती सारू डोकरा मरण पडर छ, लढाई मारेवाळ वे मामा। भाईपणा रेणो तो राम लक्ष्मण सरीक रेणो। रेणो, रेणो। देखो रामेन वनवास होतो। वा, वा। भाई सारू भाई वनवास भोगेवा भाईपणा वेजामा। हा। आस्ती सारू लढाई मारेवाळ वेजामा मत। हा। जेती टाइम बक्कळ वेगी। हा। मार भी भजनेन वळ्या जावत के ताणी। यो। भाई भाई जर एकी रे, हा, तो आपण घर जो कोणी स्वर्गे समान वेजावच। वेजावच। आपण माई लढाई री तो डोकरा हईच चले जावच। हा। जे सारू म एकच मार नेम काईच भागतो, म बी तमार आशीर्वादेती एक नानकीस ड्युटी करू छु, बाई बी मास्तरणी उभी ड्युटी करच। वा। हम समाजेन का तिद्रे छा, हा, का केरे छा, हे भांडेती नाचेती समाज सुधरेवाळो छे। वा, वा। हम का केरे छा, हमने भी थोडसे एक पगार आवच। हा। तम दजोकणे पिसा, हा, कती वाटसारू डिझलेन कुडजाय किंवा कती हम सात आठ माणस रेमाचा कती बाटी खादे तो कुडजाय। कुडजाय। पिसार मोल कनाई करो मत। पिसार मोल कनाई करे नी हमार साहेब। होटले माय, ओनो माय, एक दाळ खराय नी। हा, मग तो सही बात है। पिसार मोल करो मत, हम वो मनकेती अत काम आछा, हा, तो ये सारी प्रांतेर गोरमाटी हमार सके। वा, वा। પછી उच्च ये असी काई याडी बापेर वाते के समाजेर सुधारेर के। 100 माणस ये मा बापेर म भजन का करो तो भागतो, 1000 मनक्यार माई एक दी मनक्या ज मार वातेन ओनूर कानेम घाले ताणी कोई याडी बापेती छेटी वेरेणो, कोई बोडी सासुसरेती रिसामे लेणो। वा, वा। 100 माई कोई एकच माणस आतानी सासू ससरे सेवा किदे, याडी बापे मळगे, तो ऊज हमारो जीवन सार्थक वे जाव केना, ते लगा हम भजन करे छा। तमारा आशीर्वाद सदाई रेद, सदाई याडी बापेना देते जाव केतानी विनंती। धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल। संतोष बाबू राठोड।